संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 2। एकर अंतर्गत मैं आप मन ला ये जो 9वां नंबर के समीकरण है, वोला हल करके दिखाहूँ। प्रश्न क्रमांक 2 बोलथे, समीकरण को हल कीजिए एवं उत्तर की जांच भी कीजिए। ठीक है, तो संगवारी हो, पहली ये जो समीकरण ला हल करबो, एकर हल कैसे पता चलही? ये x के मान ज्ञात करना है। ये जो x के मान आही, उही ह समीकरण के हल हरे। ठीक है, एवं उत्तर की जांच कीजिए। तो वो जो x के मान आही, जो समीकरण के हल आही, जो x के मान मिलही, वोला हमन ला ज्ञात करना है कि वो ह सही हवय कि गलत हवय। ठीक, तो संगवारी हो, चलो ये समीकरण ला हल करके देखथन अउ एकर उत्तर के जांच भी करके देखथन। ठीक, तो हल करे बर एमे लिख देथव मैं हा हल। ठीक है, सबले शुरू आप मन ला बता दंव, ये ह 25x नहीं लिखाए अउ ना ही ये मेर 2 अउ 5 के गुणा होवथे। ठीक है, वैसने ये मेर ना 35 लिखाए हा अउ ना ही ये 3 अउ 5 के आपस में गुणा होवथे। ठीक है, ये 2.5 हरे अउ ये 3.5 हरे। ठीक, तो एला लिख देथन 2.5x धन 3, एला अच्छा से बना देथव ताकि आप मन ला समझ में आवय। 2.5x अउ 3.5 बराबर 6। ठीक, अभी मैं का करेंव, मैं हा प्रश्न ला एक बार लिखेंव। ठीक है, ये उत्तर लिखे के एक अच्छा तरीका बोले जाथे, है ना। एकर सेती एक बार हमन प्रश्न ला लिख लेन। अब हमन ला करना है हल। ठीक, तो देखव, हमन ला ये x के मान ला ज्ञात करना है। ठीक, तो ये 3.5 ला पहली हटाथन। ठीक, तो कैसे हटही? ये 2.5x के 2.5x। ठीक है, एती बर का हवय? 6। ठीक, अब ये 3.5 ला ए पार लाएन, तो धन के पक्षांतर हो गए है ऋण 3.5। एमेर लिख दहा पक्षांतर करने पर। काकर पक्षांतर होइस? ये जो धन रहिस हे 3.5, वो ए पार आगे, एकर सेती वो ऋण 3.5 हो गे। ठीक, अब चलो आगे के क्रिया करथन। ये 2.5x बराबर, ठीक, ये का बोलत हे, 6 म घटाना है 3.5 ला। ठीक, तो संगवारी हो, हमन ला 6 म घटाना है 3.5 ला। ठीक, तो ये मेर हो सकत है आपके सामने समस्या उत्पन्न हो जाए। ठीक है, नीचे वाला संख्या दशमलव में है और एक ठो दशमलव में नहीं है, तो कैसे घटाबो? ठीक है, तो देखो, ये 3 हा पूरा पूरा हरे, ये 6 हा पूरा पूरा हरे, ये लिखा गे। ठीक है, अब एकर बाद दशमलव में कुछ नहीं है, तो एमे लगा दो आप मन 0। ठीक, अब हो गए दो दो संख्या। अब 0 में से 5 घटाना है, तो 0 में से 5 नहीं घट सके, तो वोला हमन ला 5 से बड़े बनाए पड़ही। तो हमन मानथन कि ए मेर कोई 1 हवय, ठीक है, और जब ओ मेर मानेन कोई 1 हवय, तो ए मेर भी कोई 1 हवय, ये हमन ला माने ल पड़ही, ठीक है। और ये 3 और 1 ला आपस में का करना है, जोड़ देना है, ठीक है। अब समझव कि वो ह बन गे 10, और 10 में जब 5 घटी तो का मिलही आप मन ला? 5, ठीक है। अब येला हटा दो, एकर काम हो गे। अब ये दशमलव लगे है तो दशमलव लगा दो। अब 6 में 3 और 1, 4 घटाना है, ठीक है। तो जब 6 में 4 घटी तो हमन ला कतका मिलही? 2। तो का मिलही? 2.5। तो संगवारी हो, जब ये मा आप मन घटाहू तो आप मन ला मिलही 2.5, ठीक। अब हमन का करबो, हमन ला ये x के मान ज्ञात करना है, ठीक है। तो 2.5 के x मेर गुणा होवथे, ठीक है, एती बर का ही? 2.5, ठीक। अब देखो, ये वाला जो 2.5 हवय, ओकर x मेर गुणा होवथे, लेकिन हमन ला x के मान ज्ञात करना है, एकर सेती एला ए पार भेजबो। त ये मेर का होवत हे? गुणा, तो गुणा के पक्षांतर का हो जही? भाग, ठीक है, मैं लिख दहा, पक्षांतर करने पर। काकर पक्षांतर करे हन? 2.5100 के 100 मेर गुणा होत रहिस हे, ओला ए पार लायन तो का होगे? भाग। ठीक, अब जानत हव आप मन हा, कोई भी समान संख्या से समान संख्या ला भाग देबे तो भागफल का मिलथे? 1। ठीक है, तो ऊपर नीचे समान संख्या है, मतलब हमन ला का मिलही? 100 के मान 1 मिलही। ठीक, तो संगवारी हो, ये हमन ला 100 के मान ह प्राप्त हो चुके हे। ठीक, अउ इही ह समीकरण के हल हरे, इही ह आप मन के उत्तर हरे, अउ इही ह आप मन के आंसर हरे। ठीक है, अब इही उत्तर के जांच करना है कि 100 के मान 1 जो प्राप्त होए हवय, का एह सही हवय या फिर एह गलत हवय। ठीक, तो संगवारी हो, एकर उत्तर के जांच भी कर लेथन। आप मन ला केवल अतके कन हल करना है, ये प्रश्न और ये ओकर उत्तर निकल गे। अब ये उत्तर के जांच करथन। तो उत्तर के जांच करे बर प्रश्न ला एक बार लिखना है। का हवय प्रश्न ह? 2.5x धन 3.5 बराबर 6। ठीक है, अब संगवारी हो का करना है, ये जो x हवय, ठीक है, ओमा ओकर मान ला लिख देना है। x के मान कतका है? 1। ठीक है, तो ये 2.5, ठीक है, अउ x के बीच में कुछ नहीं है, मतलब का होवत है? गुणा होवत है। ठीक है, अउ x के मान कतका है? 1 है। ठीक, धन 3.5 बराबर 6। ठीक है, अब 2.5 के गुणा 1 मेर होही तो हमन ला 2.5 मिलही, धन 3.5 बराबर 6। ठीक है, अब 2.5 और 3.5 ला जोड़ना है, तो 2.5, ये मेरा जोड़ के देखात हूँ छोटे से, 2.5 और 3.5 ला जोड़ना है। ठीक, तो 5 और 5 10, 10 का 0, हाथ में आई 1। ठीक, दशमलव के दशमलव। ठीक, अब 3 और 2 5 और 1 6। ठीक है, तो संगवारी हो, दशमलव के बाद यदि कोई संख्या हवय तो ओला लिखे के, दशमलव के बाद यदि शून्य हवय तो ओला लिखे के जरूरत नहीं रहय। तो जब ये दोनों ला जोड़बो तो हमन ला मिलही 6, है ना। तो ये दोनों जोड़ेन तो मिल गए 6 और ये पार पहली से हवय 6। तो देख सकत हव लेफ्ट हैंड साइड ह इक्वल हो गए हे राइट हैंड साइड के, है ना। जो बायां पक्ष हवय वो ह बराबर हवय दायां पक्ष के, ठीक है। देख लो, दोनों पक्ष ह बराबर आ चुके हैं, ठीक। तो एकर से हमन का समझथन, हमन ला एक ठो समीकरण दिस, ठीक है, ओकर बाद बोलिस कि ये समीकरण के हल ज्ञात करना है। ये समीकरण के हल ज्ञात करेन, ये जो चर राशि x हवय ओकर मान वो हमन ज्ञात करेन, ठीक है। ज्ञात करे के बाद बोलिस कि उत्तर की जांच कीजिए। तो उत्तर के जांच करे बर का करेन, ये जो समीकरण रहिस हे एला उठा के हमन लाएन यहाँ, ठीक है। अउ ये जो x हवय ओकर मान ला लिख देन 1, ठीक है। बाकी हल करेन तो दोनों पक्ष बराबर आ गे, ठीक। तो संगवारी हो, एकर से का समझत हव आप मन हा कि ये x के मान सही हवय कि गलत हवय, कैसे पता चलिस? तो आप मन बोल दहू कि दोनों पक्ष बराबर हवय, है ना, एकर सेती ये x के मान बिल्कुल सही हवय, हमर उत्तर बिल्कुल सही हवय, ठीक। कैसे? ये एक समीकरण रहिस हे, एकर दोनों पक्ष ह बराबर हवय। आप मन देख सकत हव, बराबर के चिन्ह है, मतलब का हवय, दोनों पक्ष ह बराबर हवय, ठीक। ओकर बाद ये समीकरण म हमन ये x के मान ला लिखेन 1, ठीक। ओकर बावजूद का हवय, दोनों पक्ष ह बराबर हवय, मतलब ये जो x के मान हमन 1 मिले हवय, ये ह ये समीकरण ला संतुष्ट करत हे, काबर? पहिली भी बराबर रहिस दोनों पक्ष ह, अब भी बराबर हवय। मतलब ये x बराबर 1 ह, x के मान जो 1 हवय, वो ये समीकरण ला संतुष्ट करत हे, ठीक। अउ संतुष्ट करत हे तभे दोनों पक्ष बराबर आए हे, अउ जब दोनों पक्ष बराबर आए हे, मतलब हमर ये जो उत्तर हवय x बराबर 1, जो समीकरण के हल हमन ज्ञात करे हन, वो बिल्कुल सही हवय, ठीक। तो संगवारी हो, आप मन ला पहिली प्रश्न ला लिखना है, फिर हल करके लिखना है x के मान ला, ओकर बाद उत्तर के जांच करके इसे दिखा देना है, ठीक है। तो संगवारी हो, ये वीडियो के माध्यम से हमन हा केवल अतके जानेन, एक ठो हमन ला प्रश्न दिए रहिस हे, वोला हमन हल करेन, साथ ही वोकर उत्तर के जांच भी करेन। संगवारी हो, यदि जो समझाए के प्रयास करे हों, अगर आप मन के समझ में आइस होही, तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा होही कि जब भी मैं हा ये चैनल म आप मन बर वीडियो ला डालहूँ, त ओकर सूचना सबले पहिली आप मन ला मिलही अउ आप मन वो वीडियो ला सबसे पहिली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहू मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिंकर आर्थिक स्थिति ह अतका ज़्यादा खराब हे कि ना ही ओमन ह कोई प्राइवेट स्कूल म पढ़ सकय अउ ना ही ओमन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, एक निवेदन जरूर करहूँ, एक प्रयास जरूर करव ये वीडियो ला वो गरीब लइका मन तक पहुँचाए के, ताकि आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब अउ जरूरतमंद लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो पाए। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।